नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा अउ कमेंट करा हो। हेलो हिचकी भाई, आपको हिचकी कब आया था? मोला बहुत दिन हो गए भाई, हिचकी नहीं आथे अब। आथे तो 1-2 मिनट, 1-2 सेकंड के लिए बस आथे, तो हिचकी नहीं आथे अब मोला। अउ बता, सब बढ़िया बढ़िया भैया? लाइव ला लाइक कर ले। हिचकी भाई, लाइव ला लाइक कर ले। हाँ। लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा। अउ बता, खाना पीना हो गए हिचकी भाई? हेलो देवराज भाई, चरण स्पर्श दीदी, खुश रही भाई। अउ बता देवराज भाई, सब बने बने? फर्स्ट लाइक कर दिया, thank you भाई, thank you. अउ बता, सब बढ़िया? खाना पीना हो गिस देवराज भाई? कमेंट करा, कमेंट करा भाई। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव मा। सब बने बने वो दीदी? हाँ भाई, सब बने बने। अउ बतावा, तुमन सब बने बने? आपके आशीर्वाद से ठीक हूँ दीदी। अच्छा भाई, मस्त रही भाई, खुश रही, तरक्की कर भाई। अउ बता, का सब्जी खाए हस देवराज भाई? काम म गे हस का? खाना पीना हो गया दीदी, और आपका? हाँ भाई, मोरो खाना पीना भी हो गइस। खाना खा के मैं जाता हूँ स्कूल, लइका मन ला लाए ला, ओकर बाद लेके आता हूँ, एमन ला खवा पिया लेता हूँ, तब फिर मैं लाइव चालू करता हूँ, बर्तन वर्तन साफ करके। अउ बता तैं का सब्जी खाए हस देवराज भाई? अउ रुद्रनाथ भाई, का करत हस? हेलो दुर्गेश भैया, नमस्ते दीदी। नमस्ते भाई, नमस्ते। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले हा भाई सब्बो कोई। हाँ, बने हन आप मन के मया दुलार पाके। अच्छा भाई, अउ बता तैं काय करत हस? हो गे खाना पीना? सोवत हँव वो दीदी, तैं दिन रात सोते रही, का तोर सोवई हे दादा? जब देख तब सोवत हँव, सोवत हँव, सोवत हँव, कभू तो जागत हँव कहे कर। लाइव ला लाइक कर रुद्रनाथ भाई, दुर्गेश भाई, लाइव ला लाइक कर ले। अउ कमेंट करा भाई सब कोई। आलू बरबट्टी सब्जी, अच्छा बढ़िया सब्जी है भाई। अउ बतावा, कमेंट करा भाई सब्बो कोई। घर में कोई नहीं है वो दीदी। अच्छा, कोई नहीं है तो तैं सोबे, तोला घर राखही कहिके छोड़ के गे हे तो तैं सोवत हस। वाह, हव, काम में हूँ। देवराज भाई, काम में हस। सब बढ़िया दीदी, आप मन कैसे हो? हमन भी सब बढ़िया हन दुर्गेश भैया। अउ बता, का खाना पीना हो गए तो? हेलो मुकेश भाई, जागत हूँ। अच्छा, बने हे, बने हे, बने हे। स्वागत हे लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? जय श्री राम, हर हर महादेव, हर हर महादेव भैया, हर हर महादेव। दीदी, आप मन मोहने गांव का नाम सुना हो कि नहीं? नहीं सुने हँव भाई, मैं ह लाइव मा सुनत हँव पहली बार। कमर दर्द करत हे वो दीदी, तेकर ले सोवत हों। अच्छा, त कैसे काम वाम करत रहे त दर्द चालू हो गे का भाई? गुड मॉर्निंग भाभी, ओपी यादव भाई, गुड मॉर्निंग। अउ बता, सब बढ़िया? हेलो जीतू भैया, स्वागत हे लाइव मा। हेलो हेलो, अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? मोर रेखा दीदी, हेलो हेलो। मोर राहुल भाई, हेलो हेलो। अउ बता भाई, सब बने बने? जा तनी जा, अपन मुंह पोंछ के आ। अब एला जा, एला उठा के ले फेंक के आ। ए ले बोलत हँव त चींटी आ जाही। हेलो जीतू भाई, हेलो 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 हेलो। क्या सब्जी बनाए हो राहुल भाई? राहुल वर्मा भाई, मैं बनाए हवं का सब्जी वो हमर घर? लौकी अउ दाल। अउ बता तैं का सब्जी खाए हस राहुल भाई? का साग खाए हस मुकेश भैया? मैं खाए हँव लौकी अउ दाल। लाइक, thank you. लाइक करा, लाइक करा मुकेश भाई, लाइव ला लाइक कर। जीतू हाँ बोलत हे, सिलाई मशीन चलाथों। अच्छा, तभे कमर देथे, ज्यादा टाइम तक से काबर चलाए हस? अपन सेहत के भी ख्याल रखे कर। जीतू भाई सब ठीक हे कहत हे। अच्छा, अउ बता का सब्जी खाए हस जीतू भाई? हेलो रानी बहन, हेलो हेलो। अउ बता रानी बहन, सब बढ़िया बढ़िया? आज स्कूल नहीं गे हस का रानी? लाइक डन, thank you रानी। सब बढ़िया दीदी। हव भाई। अउ बता का साग खाए हस राहुल भाई? ब्लाउज सिलथों। बने करथस भाई, बिकट कमात होबे त तो तैं ह सिलाई कर करके। अउ काय करत हस राहुल भाई, काम म गे हस का? कमेंट करा भाई, सब्बो कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर लेवा सब कोई। अउ बता रानी बहन, का करत हस ओ? हेलो एके भाई, हेलो। जय श्री राम, जय श्री राम भाई, जय श्री राम, राम राम। अउ बता सब बढ़िया बढ़िया? 2 दिन में 100 कमाथों। ऐसे हो नहीं सके भाई, आवत हँव बर, एक ठो ब्लाउज के तो 150 हेवय सिंपल के, त तैं कैसे 2 दिन में 100 कमात होबे? मैं यकीन कैसे कर लूँ? खाना खात हूँ। अच्छा, का साग खात हस रानी बहन? आलू भुंजिया। बढ़िया हे, बढ़िया हे। धान पान कैसे हे, बता ना दीदी। इधर भी आलू भुंजिया। सब बढ़िया हे भाई। मैं तो नहीं गे हँव, नहीं देखे हँव कतका पान हे तेला, लेकिन अच्छा हे कहत रहिस हे। आज नहीं गया। अच्छा, अउ बता त राहुल भाई, का करत हस अभी? हमर कोती 50 देथे ओ दीदी, हमर एती तो सिंपल के 150 हे भाई, अउ फिर का बोलथे, डिजाइन हुआ डालथे तेखर अलग हे। क्या कर रही हो भाभी? मैं हा कुछु नहीं करत हँव भाई, बैठे हँव, बात करत हँव आप मन से। रानी बहन इतना जल्दी बाय, रुक ना वो। लेकिन अस्तर वाला के 130। वही अस्तर वाला से बात करत हँव मैं हा। रानी रुक, इतना जल्दी क्यों जा रहे हो? हाव रानी बहन रुक ना। अउ मुकेश भाई लाइव वीडियो लाइक काबर नहीं करे हस तैं? हाँ। कमेंट करा भाई, सबो झन कमेंट करा। आप लोग शहर की हो दीदी? बाड़ी लगाती हो कि नहीं? भैया, यहाँ तो कुछ भी नहीं है, बिलासपुर में नहीं है कुछ भी। गांव तरफ हेवय ना, तो वहाँ सब कुछ लगाथे। धान हेवय, धान लगाथे और ओकर बाद यदि सब्जी लगाथे। बिलासपुर में मंत्री आए हे ना वो दीदी? का पता भाई, स्कूल गे रहेंव त तो साइड भीड़ रहिस हेवय, कोई नेता वेता आए हे ऐसे, मतलब सब जावत रहिन हेवय, और मोला अच्छे से नहीं पता भाई। ब्लॉग नायक, हेलो हेलो नायक भाई, हेलो हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आप मन कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? हाँ रुके हो, हाँ रुक रानी बहन, कितना जल्दी भागत रहे हवस भाई ते हा। नवरात्रि में कहाँ जा रहे हो घूमने के लिए? मुकेश भैया, हमन कहूँ नहीं जात हवन, अभी हमर स्थिति ठीक नहीं है भैया, तो हमन नहीं जा सकत हवन, कहीं भी जाए के मन नहीं हवय। और का दुख ला बताबे भाई। पारा में सब्जी लगता है, मैं देखा हूँ दीदी। अच्छा, यहाँ बिलासपुर में कहत हस भाई, लगाथे, लगाथे। ये ते अभी हमरे घर के पीछे तरफ भी सब्जी लगाथे पूरा। हेलो योगेश्वर भाई, स्वागत है लाइव में। वह हाई कोर्ट के पास में आए। चुप। आया है। अच्छा, मोला नहीं पता रहिस हे भाई रुद्रनाथ भाई। रायपुर से ही। अच्छा, ते रायपुर से हस नायक भाई। अउ बता, लाइव ला लाइक कर ले भाई, नया हा तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। योगेश्वर भाई, लाइव ला लाइक कर ले। आप कहाँ से हो हैं जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ जी। अउ बतावा, आप मन कहाँ से हा? हेलो हेमा बहन, हेलो हेलो। आज मोर पापा मन गे हे बिलासपुर। अच्छा, हाँ, का हो गे? त मैं कैसे करा, थोड़ा देर बाद होही। हेलो योगेश्वर भाई, हेलो हेलो। डोंगरगढ़ आओ घूमने के लिए नवरात्रि में। नहीं भैया, हमन ना कहीं नहीं जाथन, कहीं जाए आए के मन नहीं करत हे, अच्छा नहीं लगत हे भैया, तो हमन ना कहूँ नहीं जाथन। अम्मा ठीक रहतिस त तो जातेन घूमे ला, लेकिन अब मन नहीं होथे कहीं भी जाए के। आप कहाँ से हो जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ, बिलासपुर से। योगेश्वर भाई, अभी जाऊंगा दीदी काम पर। अच्छा, दोपहर को भाई। हेलो रोशन भाई, पाँव परत हों कथे, खुश रही भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? कैसे हस वो दीदी? हेमा बहन, मैं बने हूँ, अउ बता तैं ह बने हस? पूजा महंत भी लाइव आ गए हे। हव। ए दीपांशी, कति का करत हस? हाँ, आ तो प्लेट लेके आ तो जल्दी। 22 सितंबर के नेवता हे नवरात्रि में। हव, हव, हव। परवल का खेती करता है। अच्छा भाई, अउ बताइए योगेश्वर भाई, खाना पीना हो गए? हमारे गांव में बहुत झन साहू है दीदी। अच्छा दुर्गेश भैया, लाइव ला लाइक करा भाई, सबो कोई नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। पिघल गे रे पूरा, ये दे, जल्दी दे प्लेट I करती। रोगहा ऑटो वाला के। टायर पंचर हो गे हे, मैं देखे हंव। रोगहा के ऑटो ला कुछु नहीं हो गे भाई। ओला देखथंव त अतके गुस्सा लगथे। बाय, मैं पढ़हूँ, पेपर आत हे। हव रानी बहन, हव। आपका गांव? हेलो लालू भाई, स्वागत हे लाइव म। लल्लू, नमस्ते जी, नमस्ते लल्लू भाई, नमस्ते नमस्ते। 15 तारीख के ये, अच्छा रानी बहन, 15 तारीख से तो पेपर स्टार्ट है। पूजा दीदी कहाँ है? पूजा हा लाइव चालू करे है भाई। मेरा कमेंट पढ़ो ना पहली। एके भाई, तोर कमेंट तो अभी आइस हे दे। परवल का खेती करता है। कौन करथे भाई परवल के खेती? हाँ, हाँ, हाँ। हाँ, मैं बंद कर लूँ, ते जा। लड़ाई मत हो। 10 लाइक डन, thank you भाई, thank you. भाई दूज पर था दीदी मैं, हाँ, अच्छा भाई। 18 तारीख से सभी का पेपर चालू हो रहा है। हाँ, मोरो बेटी बेटा मन के पेपर हे भाई, वही दिन ले तिमाही पेपर। हव, हव, हव। मोरो बेटी बेटा मन के हे वही दिन ले। तोर से मिले आहूँ दीदी एकाध दिन। हाँ रुद्रनाथ भाई, बिल्कुल। रानी बहन की तबीयत खराब है। ए रानी के नहीं है, वो है लाडो रानी के तबीयत खराब है ना रानी। खा लेबे। अउ बताओ दीदी, का सब्जी खास हेमा बहन? अउ बता का करत हच? आपके हस्बैंड क्या करते हैं? वो काम म जाथे भाई। हमारे गांव पर फिर ही है काम। अच्छा, तभे आज आराम से जाबे राहुल भाई। का साग खाए हस हेमा? बता हेमा बहन, का साग खाए हस ओ? खाओ दीदी खा ले, खाओ दीदी खा ले। लाइव ला लाइक कर भाई, मोला तोर एड्रेस बता देबे। जाना तो दीदी ते है वही में। जा बोला था। नहीं जा मैं। हेलो कोमल भैया, हेलो हेलो। ओ दीदी का जाति हरे दीदी, खात हस ते? हे, मैं नहीं खात हूँ दादा, मोर बेटा खात रहिस हे, कुल्फी हरे। गोभी, कितने बच्चे हैं आपके? मोर दो झन लइका हे भैया। गोभी आलू मुनगा, वाह बढ़िया सब्जी खाए। तुम्हर घर जाहूँ त चाय पानी पिलाबे हो दीदी। हाँ भाई बिल्कुल। भाई आही अउ चाय पानी नहीं पिलाबो, ऐसे हो नहीं सके। तेल खा न त। तेली। अच्छा। हव भैया, हव मुकेश भैया, हव। हाँ, कोने पूछिस हे भाई ना? मुकेश भाई कहाँ से हो? बता मुकेश भाई, मुकेश भाई सीआईडी है। लाइव ला लाइक करा भाई, सबो कोई अउ कमेंट करा। का बोलिस ओ? काला? बाद में आऊंगा दीदी। हाँ राहुल भाई, हाँ। अभी काम पर जाऊंगा। हाँ, हाँ, हाँ। हम आपके घर से हैं हेमा। हेमा बहन। हेलो टेकूराम भाई, भैया स्वागत है लाइव में। लेकिन तोला बिलासपुर शहर में कहाँ खोजहूँ? तैं इंस्टाग्राम में मैसेज करबे भाई। हमारे स्कूल में सितंबर में रखा गया है एग्जाम को। तो अभी तो सितंबर चलत हे भाई, सितंबर के तो बात करत हन, 17-18 से स्टार्ट हे करके। हेलो बारिक भाई, स्वागत हे लाइव मा। तोर नाम नहीं ले सकंव भैया मैं, हाँ। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाय हेलो, खाना खा डाले दीदी? हाँ हेमा बहन, मैं खाना खा लिए हूँ। अउ बता, तैं खाना खा लिए हस? बाय बाय दीदी, बाय बाय भाई, जल्दी आबे लेकिन। अब बतावा भाई, कमेंट करा। हाँ, खा ले हों दीदी। अच्छा, काय सब्जी खा? हाँ जी, सब्जी बता डारे आपके। एक हे भाई, तैं फिर से चालू हो गई। मैं 5 साल के हूँ। रुद्रनाथ भाई, पूछ त जाबे रेखा, जाबे रेखा भौजी के घर। हाँ, हाँ। मुकेश भैया तो CID हरे भैया, ओला तो बिना बताए पता चल जाथे ना भैया। हाँ मुकेश भाई, दीदी घर जाहूँ, welcome हे भाई मोर घर। लइका हरे दीदी हा, हव। अभी स्कूल नहीं जाऊँ, ये साल ले जाहूँ, 6 साल होही त फेर ना जाहूँ स्कूल। पहली क्लास में भर्ती होहूँ, है ना? आपके लाइव हमारे स्कूल स्टाफ देख रहे हैं दादा। काहे देखात हस त भैया तैं हा? अच्छी बात है। हाँ हेमा बहन। का हो गए? ए दादा, 5 साल के हव, 5 साल के। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, अउ कमेंट करा। नया नया हो तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर ले हा भाई। मुकेश भैया बताथे का साग खाए हस? अउ बता दीदी, काय करत हस हेमा बहन तैं हा? अउ घर में सब बढ़िया बढ़िया? कैसे सब कोई भाग गए? आपके फैमिली में कितने मेंबर हैं? हमन तो पूरा फैमिली में ना, हमन 20 झन हन भैया। नया तो मैं हरों दीदी, नया? अच्छा, नया हरस हेमा बहन। मैं कहत रहेंव तैं मोर पुराना बहिनी हरस, कहत रहेंव तैं नया अउ कहत हस दादा। हमर रेखा दीदी 5 साल के हे, एक पढ़ रहे होगे। आय के हे, एक पढ़ रहे होंगे। अच्छा, 5 साल म कहाँ भर्ती लेथे भैया? 6 साल म लेथे पहली क्लास म। सब बढ़िया घर में दीदी। अच्छा हेमा बहन, मैं नया हूँ आपके लाइव चैनल में, आपसे बात कर कर अच्छा लगा। अच्छा मुकेश भैया, तो आप चैनल को सब्सक्राइब कर देना और लाइव को लाइक कर देना और कमेंट कर। अपना दूसरा मोबाइल चल रहा, तोड़े रहे। तैं रख बेटा वही मोबाइल ला। कड़वा करेला अच्छा ए दे दूसरा। झमेला। वाह मुकेश भैया। लेकिन खाना खाने के बाद मुझे भूख नहीं लगता। ये सही में मुकेश भैया, त तू सो के उठत होबे, तोला नींदे नहीं लगत होही, अउ पानी पिए के बाद में तोला प्यासेच नहीं लगत होही ना मुकेश भैया? नींद लगत हे दीदी। रुक ना हेमा बहन, कतका सोबे वो, मत सोवो, रुक। पहली हव भाई, पहली। आपके बच्चे कौन कौन से क्लास में हैं अभी? मोर एक झन लइका ह नर्सरी में हे, अउ एक झन ह 2 क्लास में हे, दूसरी क्लास में हे गा, दूसरी। तीनों। तीनों को, हाँ, गाना मत मुकेश भाई। लाइव ला लाइक करा ना भाई, जेन जेन लाइव ला लाइक नहीं करे हो मन, अउ सब्बो कोई कमेंट करा। सब कोई कहाँ भाग गए भाई? महू ये नींद लागत हे वो दीदी। अच्छा भाई, हेलो विराट भाई, हेलो हेलो। हाय तेलिन कहत हे, वाह। हाय हेलो, अउ बतावा सब बढ़िया बढ़िया? कौन से स्कूल में? गरीब मनखे अन भैया, सरकारी स्कूल म जाथे। नी भागे हन ओ दीदी। हव, मत भागिहा भाई। लाइक सब्सक्राइब कर देथो आप मोला रहे हो, आप बोल रहे हो तो। अच्छा, बिना बोले नहीं करस भैया। हव हव हव, लाइक एंड सब्सक्राइब। भाई दूज पर नंग ला आत है दीदी, मैं हाँ वहाँ अपन बहन के घर मंगला में। अच्छा, मंगला में है भैया तोर बहन के घर? तो आत होबे ना, त है यही आथस, यानी कि बतावत हस। अउ बता त, सब बढ़िया बढ़िया भैया? रायपुर आना वो दीदी। हाव बहनी, हाव, रायपुर आबो वो। तुमन नौकरी करथा का वो दीदी पुलिस में? ए दादा, हमन नौकरी वोकरी में नइ हन भैया, अपन जांगर पेरथन त खाथन गा। हाँ वो दीदी, अच्छा दुर्गेश भैया। नौकरी में रहितेन त अइसे घर में थोड़े ना रहितेन भाई। तेली हरण कमाबो नहीं त खाबो काला। हव भाई हव, सब मजे में। अउ बतावा, खाना पीना हो गे विराट भाई? विराट अनुष्का, बढ़िया नाम है जी तुम्हार। अउ बतावा, का का साग खाए हा? लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। लड़ाई मत होवा। कहाँ से हैं? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से हो? ओहो, बहुत दुख हे वो दीदी, का दुख ला बताबे भाई। हमर घर ह पानी गिरथे, टप टप चुहथे, छानही के घर ए, बेंदरा कूदथे त खपरा ह फूट जाथे, तहाँ चुहथे। त अइसना घर म रहिथन भाई, गरीब मनखे गा। रायपुर हफ्ते में दो बार जाता हूँ। मुकेश भैया ह जाथे भैया रायपुर। मैं तो साल में एको बार नहीं जाऊँ। लाइक कर दिया, thank you रोशन भाई। अभी लाइक करे है, सुतका टाइम से नहीं कर रहे। अच्छा, मोर भैया रहिथे रायपुर म, लेकिन आज तक से नहीं गए हूँ। मोर बड़े वाला भैया वहीं रहिथे रायपुर में। गणेश का झांकी देखने के लिए भी गया था। मस्त झांकी रहिसे भाई, कोने डाले हेवय, छोटी साहू डाले हेवय वीडियो, तो देखे हूँ। ए, मोबाइल गिर जाही। मैं पूजा के लाइव में चला गया था। अच्छा, बढ़िया है भाई। कल तो था झांकी, तभे आज वीडियो डाले हेवय। आया था क्या झांकी देखने? हाँ, भैया गे रहिसे। हऊ कहत हे भाई, का सब्जी, का साग खाए हता विराट भाई? मेरे कमेंट क्यों नहीं पढ़ रही हो? मैं तोर कमेंट पढ़त हँव भैया, जेन कमेंट मोला अच्छा लगत हे तेला पढ़त हँव, तेन कमेंट अच्छा नहीं लगत तेला मैं नहीं पढ़त हँव। तो बढ़िया बढ़िया कमेंट कर, तो मैं सब कमेंट ला तोर पढ़हूँ, ठीक है? कल ही तो गया था, कहत हे मुकेश भैया। रोवासी आगे वो दीदी, गोठ सुन के वो। का करबे भाई, मोला रोवासी आ जाथे बतात बतात। सही में भाई, हमर घर ना एकदम चूते, हमन नौकरी वोकरी में नहीं आन। करेला चना, वाह, बने साग खाए भैया। सीजी से, अच्छा, मैं पहली बार सुनत हँव भाई, ये गांव के नाम है कि शहर के नाम है तेला। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा अउ कमेंट करा। ए प्रियांशु, एती आ बेटा। हेलो रितेश मलिक भाई, हेलो हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। छोटी साहू, हाओ, छोटी साहू ह डाले रहिसे वीडियो, तो वही ला देखे हूँ। हेलो हेलो रितेश भाई, हेलो। भैया का काम करथे दीदी, बताओ तो। वो अइसने जाथे भाई रोजी मजदूरी मा। आप कहाँ तक पढ़ाई किए हो? मैं ज़्यादा पढ़े लिखे नहीं हूँ भाई। हेमा बहन, इतना जल्दी बाय, रुक न वो, मत जा न वो। का करके मैं का कर डारे हूँ दीदी? आहा, कैसे हो? मैं बढ़िया हूँ भैया, बताओ। ए, मत मार न वो। कहाँ से हो, कहाँ से हो आप? तो बता ही नहीं रहे हो जी। काला पूछत हस हेमा भाई? कैसे दीदी, कहाँ से दीदी? विराट भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। पटना जानते हो, पाटन जानते हो, कहत हे जी। अच्छा, मुकेश भाई ला पूछत हे। तैं तो भूल गए। अच्छा, रायपुर का मुकेश भाई, आप एक काम करना, कोई कंप्यूटर सेंटर में जाना और कंप्यूटर सीखना। नहीं है ना बेटा, नहीं खाए, दिन दिन भर नहीं खाए, जा अभी खेल। चुप रह। सुनी हूँ कहत हे। हेलो सोम भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव में। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? थोड़ा देर बाद आऊंगा, कुछ काम है। अच्छा, कुछ काम है, क्यों कोकरो लाइव में जात हा? बाय मुकेश भाई, रुको कहत हे, रुक मुकेश भाई, रुक रुक रुक। कहाँ जा रहे हो आप, बता मुकेश भाई। पूनाराम, हेलो, ए कंझट, मैं लाइव बंद कर दूँ फिर प्रियांशु, फिर ते चालू करके भी तब नहीं करूँ मैं। हाय भाभी जी, हाय पूना भैया, हाय हाय हाय। पाटन जानता हूँ भाभी मैं, पूछो मुकेश को। मैं आत हूँ भैया टीवी चालू करके, मोर लइका ह तो चल। तो टीवी नहीं चालू होथे तो मैं का करूँ? तो टीवी का चालू हो जावे, टीवी बोले नहीं। थोड़ा देर के शांत रहिबे ना, नहीं होबे तो भी चालू होबे तो नहीं होबे। हाँ, ले ला। लड्डू काबर रोत हे दीदी? ए हा हेमा बहन, टीवी चालू करके क्यों टीवी ह चालू नहीं होवत हे? अरे मोबाइल तो गिर जाही रे। आ दाई, मत चाब ना हाथ तो प्रियांशु। कहाँ के हरस? मैं हरहूँ छत्तीसगढ़ बिलासपुर से पूनाराम भैया। वो बताते कहाँ से? मत ना चाब हाथ तो, देखे दे हाथ गड़ गी तो। अउ खून निकली, मनई जान ते चाबे त तोर जहर फैल जाही मोर म, त मैं मर जाहूँ। दादा, ये दे। ये वो ठीक हो जाही। कैसे ठीक होही, मैं मर जाहूँ त? अरे, मोबाइल। नहीं पड़े ना तो उपाय में ज्यादा होशियारी मत मार। हाँ, राजनांदगांव के, अच्छा। लइका ला बहुत रोवात हस। लइका ला मैं नहीं रोवात हूँ भैया, वो जबरदस्ती के रोवत हे भाई आके मेरा। ओ लइका रोवत हे त मोर का कसूर बतावा। नीतू दीदी नी आए हे। हव, नीतू ह नई आए हे, सिलाई करत होही ओहा, आजकल व्यस्त हो गए हे बिचारी ह। अब बता पूनाराम भैया, लाइव वीडियो लाइक कर ले और नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। कहाँ चले गए दीदी? आ गए हूँ बहन मैं, है वो। तो ए मेर मत बैठ ना बेटे, एती आवाज आई, कॉपीराइट आ जाही बेटा, वो मेर जा दो मेर। आवाज तो नहीं, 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 नहीं। तो ए मेर बैठ, ए मेर बैठ। ए मेर बैठ जानता भाई, मैं तोला कुछ नहीं बोला था। मैं फिर लाइव बंद कर दूँ प्रियांशु, तैं ज्यादा करबे तो। अरे, पूछा तैं भागी। तो भागही चे ओमन ह तोरा काँव काँव ला सुन के। मैं तो ताव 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 ताव, मैं तो तोर मोबाइल के आवाज सुनही, कहाँ रुकही ओमन हा? अरे मोबाइल तो गिर जाही रे, ते काबर बात नहीं मानस रे? अरे पैर में मत कर बेटा, गिर जाही। रानी गौरी नंदनी को बुला। कहाँ से बुलाओं भाई मैं, हाँ? बताना वो दीदी, का बता बहन, का पूछे हस, कहाँ चले गे दीदी? ये दे तो हाँ बहनी, मैं वो। अब तैं बता का करत हस? खाना खा लिए हस? अरे मोबाइल तो गिर जाही बेटा, ते काबर बात नहीं मानस रे? तो नीचे में बैठ ना रे, नहीं बना रे। आप बड़े घर के होंगे, ऐसे लगता है दीदी मुझे। ए दादा, मैं गरीब घर के हूँ भैया। जा ना खेलबे, चॉकलेट खाबे जी कहत हे भाई। ओ हर लाइव चालू नहीं करबे त का कथे जानथस भाई? लाइव चालू कर ना मम्मी, लाइव चालू कर ना कथे, और चालू करबे त ओखर रोवाई चालू हो जाथे उसमें। हमार भांचा लड्डू काबर रोथस बाबू? ओकर बाते अलग हे बहनी। हमार भांचा का गाना गात हे वो दीदी? पता नहीं भाई का गाना गात रहिस तेन। अति गुस्सा हे वो दीदी तोर अंदर। गुस्सा हे लेकिन जल्दी पिघल भी जाथंव भाई मैं हा, ज्यादा टाइम गुस्सा मोर तीर नहीं टिकय। जय श्री श्याम मोर लाडो बहन, लाइक डन हे दीदी, लाइक डन भैया, सॉरी जी, thank you भैया। अउ बता भैया, सब बने बने? लाइव ला लाइक कर ले भैया। डर लगत हे रे देख के गुस्सा ला। ओ दे, अब ओ मेर बैठे तो ओला चीटी चाबत हे, मोर ऊपर में बैठी तो ओला नहीं चाबही। एती आ, आ ना ता देखूं आ। मंगला में हमर जीजा जी फूड बेचता है दीदी, जानते हो क्या? नहीं भाई, कहाँ गे रहिस हे? ओती यार, नहानी अंदर बजिस हे? पता नहीं। कुछु गिरिस होही ओही में। अरे चूहा गिराइस होही, चूहा। जा खेल। चलो मैं जा रहा हूँ, इतना जल्दी ए के भैया। लाइक डन कर डारे हूँ लाडो, thank you भैया। अउ बता, खाना पीना हो गए हे राम भैया तोर? अउ बता दीदी, का बताओं हेमा बहन, हेमा बहन तुहर कति आज मौसम कैसे हो? हमर कति बदली करत हे, फिर धूप करत हे, फिर बदली करत हे, अति गरमात हे वो। हेलो किशन भैया, स्वागत हे लाइव मा। जय श्री राम, जय श्री राम भैया। अउ बता, सब बने बने? भूत आत हे। ए भैया मत बोल, अति डर्रात हे ते मन। जा ना उठा ना। नोहय बेटी, वो चूहा हे, चूहा गिराइस होही नहानी में, बिगर चूहा हे। आज उपास हूँ आज लाडो। काय के उपास भैया? बजरंग बली के। भोभला के, भोभला के उपास। हाँ, भोभला के उपास। सब बने बने हैं। अच्छा, अब बतावा, खाना पीना हो गए किशन भैया? लाइव ला लाइक कर ले हा भाई, सब कोई हो ना। हम लोग कवर्धा में बहुत गर्मी है, बहुत धूप कर रहे हैं यहाँ। अच्छा, बिलासपुर में तो फिर बदली, फिर धूप करत हे भाई, पानी गिरही ऐसे लगत हे, अति गरमत हे एकदम। उमस हे गरम गरम। बच्चों का क्लास लेना है। अच्छा, हाव हाव, ठीक है, ठीक है। हमर भांची के दांत कहाँ हे, नहीं दिखत हे, ओखर दांत ला चूहा ले गे हे। हो गे ना बेटा, चल जाए अब। खाना खा कर अभी आया हूँ। अच्छा, काय साग खाए भैया? मैं लाइक करता, वीडियो लाइक करे करा। हमर डहर गरजत, अच्छा, तुम्हर कति गरजत हे भाई रुद्रनाथ भाई। दुर्गेश भैया कैसे मैसेज डिलीट कर डरे गा? एमा कॉपीराइट आ जाही बेटा, तैं बात नहीं मानस रे। पाँव परत हँव भोभली भांची कथे, वो तो पाँव परत हँव कथे तोर ममा हा। रे दादा रे। कुछ नहीं करे इससे। ज्यादा ज्यादा खा। लादी पासी डंडा लो एखर बर। हमर कति मौसम बहुत अच्छा है दीदी। अच्छा, आय, कहाँ आ? चुपचाप बैठ, ऐसे नहीं पड़ी। आलू भांटा खाया हूँ मैं आज। अच्छा, बढ़िया सब्जी खाए भैया तैं हा। हाँ, अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई, लाइव ला लाइक कर लेवा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, अउ कमेंट करा। मैं तरोई खाहूँ। खाए हस तरोई? पितर चलत हे ना, पितर मनात ह का? बढ़िया सब्जी खाए हस रुद्रनाथ भाई। अब बता राम भैया, तैं ह काय करत हस, कहाँ हस अभी? गिरही ना तो फूट जाही, मैं नहीं जानव। कमेंट करा भाई, कमेंट करा। हाय विराट भाई, हाय। हमन चालू नई करे हन पितर माने के। कब चालू करिहा त भाई? Poster, poster. Poster? दे ना, पोस्टर। ले लो। पोस्टर। कसम भाई, मैं सच मैं खाए हव लौकी। अकलतरा में हव लाडो। अकलतरा में का करत हस भाई तैं हा? दीदी पितर बड़ा कहाँ हे? सुनील भाई स्वागत हे लाइव मा। और हमन पितर ए साल नहीं मानत हन भाई, तो हमन नहीं बनावन। कहाँ से हो विराट भाई? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। हेलो दुलारू भाई, हेलो हेलो। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। सुनील भाई लाइव ला लाइक कर ले, और दुलारू भाई तैं भी। लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा भाई सबो कोई। क्या कर रहे हो भाभी जी? दुलारू भाई, मैं कुछ नहीं करत हूँ, बस आप मन से बात करत हूँ। हमन ए साल पितर नई मनात हन दीदी। अच्छा भाई, हमू मन नई मनात हन भाई ए साल। तुमन काबर नई मनात हवा? नहीं, दूध आज खत्म हो गया। बिलासपुर कहाँ से? छत्तीसगढ़ बिलासपुर से भाई। अउ बिलासपुर में कौन सा मोहल्ला से कि कौन सा जगह से, तेला तो नहीं बता सकूँ मैं। हाँ, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर लिहा। नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अरे लाग देही। पता नहीं दीदी, मेरे यहाँ से। अच्छा दुर्गेश भैया, हेलो भांचा कहाथे, ओ रे तोर मामा तोला पूछाथे। बहुत बदमाशी करत हे भैया ये मन ह। अरे नहीं पिया ना भाई, तहीं पियो, काय पानी हे भर के रखे हवय एमा। कैसे पी? अरे तोर ममा ल कह दे चाय पिए ना। चाय पी लेवे। हाँ, पीऊंगा। हाँ, पीऊंगा का, तो वही माना। का सब्जी खाया? हेलो लोकनाथ भैया, स्वागत है लाइव में। और मैं खाए हवं लौकी सब्जी। अरे गिरत है। भैया कहाँ है? वो काम में गए है भैया। क्रिकेट स्टेडियम बना के रख भांचा, ममा भांचा खेलिहा दोनों कोई। दाल में हाँ, वो दाल और लौकी है भाई। दीपांशी, चल नीचे उतर। ओके, लोकनाथ भाई, लाइव वीडियो लाइक कर ले और चैनल सब्सक्राइब तो कर लिए हस और कमेंट कर भाई। मेरा भी वाले भांचा दीदी बहुत शरारती है। हाँ भाई, ये लइका मन ना आजकल एकदमेच बदमाशी करथे, एकदम अति अति। हव ना भांचा, चाय पीबो। धरे रहिसे ले पी, ऐसे के। अरे, ओमा करी ल उबलावत हे रे, ओला रहने दे। दीपांशी, चल एती आ। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा और नया हा कोई ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ घर में सब बढ़िया बढ़िया भैया, राम भैया? अरे मत खा बेटा। कमेंट नहीं आत हे भाई तुहार। अभी तो मम्मी दे ना, मैं बर्फ खाऊंगी। नहीं खाए वाला। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लिहा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अब बता राम भैया, तैं हा अकलतरा कैसे, अकलतरा म कैसे हस? हेलो जीतू भाई, हाय दीदी, कथे हाय भाई, हाय, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? जीजा का काम करथे? अइसने जाथे भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। लाइव ला लाइक कर लिहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मत ना दीपांशी, लाग रही बेटी। वो दे जा, वो दे, वो दोला लेके आ, वो दे, वो कलर भरे वाला, वो है ना, तो वो दे दिखा दे, ओला लेके आ। सब ठीक है दीदी। अच्छा, का साग खाए जीतू भाई? अउ बता दीदी, का बता हेमा बहन, तहीं बता ना, कहाँ चल दे रहे हेमा बहन? मोरो भैया रहिथे बिलासपुर में। अच्छा विराट भाई, बने हे, बने हे। अच्छा, कहाँ रहिथस त विराट भाई? रायपुर में। अच्छा, रायपुर में रहिथस भैया, बढ़िया है। का करथस त, तैं ह कुछ काम करथस? गुड़िया ला खाना खिलात रहेंव दीदी। अच्छा, कै झन लइका हे हेमा बहन तोर? कतका सर्दी पकड़े। हऊ कहत हे विराट भाई ह। का काम करथस कहत हव का? मुकेश भाई चले गे का दीदी? हाँ बहन, मुकेश भाई ह ना, आत हव थोड़ा देर बाद कहि गे हे, अभी ले ओकर अता पता नहीं है। तब मैं कैसे करव तब? बड सुपरवाइजर, अच्छा, बढ़िया है भाई, बने काम करथस। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई, और नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, अउ कमेंट करा, जितना झन जुड़े हे सब कोई कमेंट करा। अम्मी, चल बता, 1, 5, 10 कितना होही? हे, 16 रुपये। हाँ? 16। 16 रुपये। अच्छा, तो मतलब ये मुंह में है, तो इनमें पूरा 16 है। हाँ। एक झन दीदी, एके झन हे, स्कूल जाथे बहन, वो कतका बड़े हे अभी? मत ना दीपांशी, मत बचा। भांची भांचा बहुत शरारती है दीदी। हाँ भाई।